सगळ्याक वयता थिंगा बदाम बदाम कच्चा बदाम सायज आमी करूया 12 बदाम घे आणि उदकांत अंदर ओव्हरनाईट फुगोंक आनी मागीर एशें करून 16 सायडीक अंदर कस्टर्ड पावडर घे 1 टेबलस्पून 2 टेबलस्पून मिल्क घाल आणि हिरोईन एशें करून सायडीक काडून दवर 1 पॅकेट दूध फोड मागीर थोडेशे केसराचे स्ट्रँड घाल 3 टेबलस्पून साखर घाल आणि त्या बदामाचो पेस्ट कर एशें करून तो कस्टर्डा पेस्ट केला तो घाल आणि मागीर तो काजूचो पेस्ट केला तो घाल आणि मागीर इलायची घाल 3 आणि बरेंच हिरोय सामकें बरें हिरोय काजू घाल काजू आणि घाल भितर सामकें बॉयल येतकीर फ्रिजींगान दवर ओव्हरनाईट मागीर भायर काड नेक्स्ट डे आणि शॅम्पेना ग्लासी भितर घाल आणि सामकें रोखय आणि वयल्यान सारकें गार्निश कर विथ आल्मंड And your badam milk is now ready. Enjoy.